वाह एगो देवीय गीत गइले रहल वो सब सुन ले हो खो अरे बुलेट पहुंच जा अरे बुलेट पहुंच जा किले चले घुमावे बुलेट पहुंच जा। अब देखिए चाचा जी के पहले ही मतलब आगल बने चाचा जी हेलो यहाँ का बुझाता का बुलेट पर से गिर गई नहीं देखिए बुलेट चलाते चलाते उनको ज्यादा प्यास लगे पहले पानी पियेंगे उसके बाद से डांस करेंगे। बुलेट चलावे से यहाँ का दोबारा और हम लोग के सामने गोल्ड में जिनको हम लोग बोलते हैं भोजपुरी में वेलकम है सर का जीजा जी जानते हैं पहले के जमाना में चाहे अब भी मेहरारू के छोड़ के लोग साली के बड़ा ख्याल रखेला चाहे मान जान करेला सब लोग भाई केहू बोल देला केहू मने में रख लेला जेकर जेकर साली होली तो जीजा जी बड़ा ढेर दिन बाद दुबई से आइल बनी तो साली जी कहते नहीं जीजा जी चली ना तनी हमरा के मेला घुमा दे चली चली घुमा देते। हाँ तो जानते बानी मेहरारू के जा लइका लो उठी लो कंघी मारी मुंह धोई लो कंघी मारी लो चल दिलो लेकिन भाई मेहरारू लड़की लोग के थोड़ा सा टाइम लगेला 2 मिनट से 5 मिनट 5 मिनट से 10 मिनट 10 मिनट से 15 मिनट होला 20 मिनट हो जाला 2 घंटा हो जाला 1 घंटा हो जाला तो देखा देखा जीजा जी कहत नहीं का हो कि जाता रमाई के दर्शन तो करे कि काहे लगलू होय तना सवारे साली जी कहत नहीं रवा वही जमाना में बनी जमाना दूसरा आ गई 2025 चलता है कि रील बनी मंदिर का गट पहुंच जा आज वीडियो बना के डाल बन पहुंच जा। देखिए आज नेट के जमाना आ गई नेट के जमाना आ गई 3 साल पहले ही गाना गले रहनी कि रील बनी मंदिर का गट पहुंच जा वीडियो बना के डाल बनत पहुंच जा माने रील्स के ऐसन हावी भइल कि YouTube लोग कम देखत है बरे के जमाना में रील्स पर हर वैरायटी के दिखत हवे कि बुलेट पहुंच जा अरे बुलेट पहुंच जा कि ले चले घुमावे बुलेट पहुंच जा। बैठल बा पहले के जमाना में अपना साली के लोग बोझी से लेके जात रहलो बैलगाड़ी से कि साइकिल से चाचा जी रोगो सब हाथ उठाए साइकिल से ले गए बानी कि ना अपना साली के दर्शन करावे मेला घुमावे अब पीछे जे लोग बाहु लोग बुलेट से ले गए अपना साली के दर्शन करावे हां तो चली कैसे चाचा रुमाई के दर्शन तुम्हारे
सूट पहन के तैयार बानी ललका जीजा सूट पहन के तैयार बानी ललका जीजा ये मानव ना हो चॉकलेट जीजा चौमिना चाट के पलट जीजा जीजा हो बुलेट जीजा ले चली घुमावे बुलेट दो चार गो गावे के हमरो मौका मिलल रहल एगो दूगो गा देते जौन